नमस्कार प्रणाम। हम श्री राम आसू एगो छोटहन लोकगीत बाटे जौन हम गावे के चाहतनी। कुछ नायका सुपर स्टार लोग भोजपुरी के का स्थिति कर दिले बार बोलून से ढोड़ी छील दो आ दुका कर दो। आखिर वही लोग के तो माई बहन तो जरूर सुनते हुई लो, लेकिन पुरान एगो 70 साल के एगो पुरानिया गायक के इ दर्द बा जौन कि हम गा के सुनावे के चाहतनी। अगर अच्छा लगी तो एकरा के जरूर शेयर करम लोगी। कि रोवतारी माई बहिनी अरे सिर धुनी धुनी के लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। कैसन ई श्रोता कैसन समाज बा आ कैसन गायक लेखक जेकरा नजरी न लाज बा। कि गावेला बेपरद गीतवा शब्द चुनी चुनी के लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। सुर नाही ताल ना गावे के अंदाज बा उहे आज भोजपुरी के अरे बनल सरताज बा। उहे आज भोजपुरी के बनल सरताज बा। कि सुनर गीत गावे वाला तर से रोटी नून के लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। भोजपुरी गीत में भट्ट जुग समाइल चैत होरी फगुआ कजरी कहवा गड़ाइल। कि चैत होरी फगुआ कजरी कहवा गड़ाइल। भोजपुरी गीत में भट्ट जुग समाइल चैत होरी फगुआ कजरी कहवा गड़ाइल। दिन सबके धराई गोइल अरे पूर्वी निर्गुण के लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। कि रोवतारे बाबू दादा सिर धुन धुन के लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। प्रणाम। आज भरत शर्मा, गोपाल राय, मदन राय यहाँ लोग इनके सब कोई पीछे छोड़ दिले बा। सुने वाला भी ऐसा बा, सुनावे वाला वैसा नहीं बा, लेकिन समाज गंदा हो रहल बा। वो लोग देखता नहीं कि कितना गंदा गंदा गाना आ रहल बा समाज में। एगो टेम्पू में जब वो गाना बैठता और 4 गो बहन बैठे रहता रही सन, महतारी बैठे रहता लोग, कितना बुरा लागता। समाज के